पित्याचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे. आमेन. समयच्या बुडव्यांवर एकीच बिहाडली आणि ती पवित्रतेवर विंगल बेसली. नमांवर कृपेन भरले सुमित सवयासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भगवंती मरिये देवाचे आम्हा बाप्या खातीर विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. आपले समयचे साखर तुझ्या शब्दाप्रमाणे तुझ्या देह सांग. नमान कृपेन भरले सुमित सवयासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भगवंती मरिये देवाचे आम्हा बाप्या खातीर विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. आणि देवासो पूत मुनी चलो आणि आमच्यामध्ये जेलो. नमान कृपेन भरले सुमित सवयासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भगवंती मरिये देवाचे आम्हा बाप्या खातीर विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. भाग्यवंती देवाच्या माई आम्हा पसोत विनंती कर. ख्रिस्ताच्या बसवण्याकमी पावसांच्या गती माग्या येसुम्या बडव्यान बरी खबर दिल्यावर तुझ्या पुतान क्रिस्तान मनुष्य पोट घेतले आम्ही जाण्याला त्याच्या कष्टाने कुसरवे जीवनपणाचा आनंद आम्ही पावशे तुझे कृपा आमच्या अंतस्करणाने ओत म्हणून आम्ही मागताव त्यास ख्रिस्ता आमच्या सम्यामरी फाता महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जशादी तो साता आणि सदा सर्वता आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जशादी तो साता आणि सदा सर्वता आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जशादी तो साता आणि सदा सर्वता आमेन. देवा गेल्या बडव्या मुझ्या राखल्या सर्वांच्या दयेन माका दिला तबे मुझे मोत उजवाडा मका राग संभाळ आणि सलय आमेन. शासन विषय दितांका येसम्या आणि निरंतर प्रकार संचय फंकोदी समाधाने ते विषय घेऊ देता आमेन. आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव, तुझे रास आमका येऊ, तुझी कुशी जशी सरकार जाता तशीच या संसारात जाव. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकांदी आणि आम्ही आमचे सुकलेल्या तसे आमची पदकाम बघोस आणि आमका ताळण्यान पडून विनाकाय कोण वाईटांचे आमका निवारा. नमान कृपेन भरले स्वामी तुझे सवयासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान कृपेन भरले स्वामी तुझे सवयासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान कृपेन भरले स्वामी तुझे सवयासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या आमेन. एक घडी भोर आम्ही सगळे दिंबेर पडया. आमच्या सौम्याक आमच्या धन्याक आमच्या मध्ये उंड्या रूपार तका आम्ही स्वागत करूया. आज उंड्या रूपार आमच्या मध्ये येवसो जेजू आमचे लागी उलोवंक कशें येता. आमकां हर एकल्यांक कितें सांगूंक कशें येता. त्या सोम्याक आम्ही मान बघून त्या सोम्याक आम्ही आराधन करून स्वागत करूया. हालेलुया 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 हालेलुया
ताचा नवा ताचा नवा आरासिया आरासिया जेजू सोम्याक जेजू सोम्याक मोलादिकतो मोलाधिकतो राय महिमेसो राय महिमेसो येऊन आरासिया येऊन आरासिया श्रेष्ठ याजकात श्रेष्ठ याजकात होगोर्सिया होगोर्सिया ताचा नावात ताचा नावात आरासिया आरासिया जेजू सोम्याक जेजू सोम्याक मोलादिकतो मोलादिकतो राय महिमेसो राय महिमेसो Psalm chapter 119 verses 145 कीर्तन 119 वळ 140 आणि 5 सगळ्या काळजान हांव तुका उलो मारता म्हाका जापती सर्वेस्परा आणि हांव तुझे निर्णय पाळटलो सगळ्या काळजान सक्रमेंतांत आसल्या म्हज्या जेजू सक्रमेंतांत आसल्या म्हज्या सोम्या सक्रमेंतांत आसल्या म्हज्या रसनारा हांव तुका उलो मारता सोम्या तुका उलो मारता बार्तिमेव कुर्डो जावन आसलो संवसारान कितेंय ताका पळोवंक जायनातलें ताणें भावार्थाच्या दोळ्यांनी खंडीत जावन तुका पळयलं सोम्या भावार्थाच्या दोळ्यांनी ताणें पळोवन तुका अनुभव केलो त्या देखून ताणें तुका आपयलें ताका खात्री आसली हांव त्या सोम्याक उलो मारल्यार म्हज्या कोरडेपणांतावन सुटका मेळटली म्हज्या मोगाच्या भावा मोगाच्या भयणी तुझे मुखार आणि मुझे मुखार असो या सक्रमेंतांत हजार असो या सक्रमेंतांत रूप हजार असो मी कितल्याशा जाग्यांनी या सक्रमेंता मुखांत जेजून ताची हजारपण दाखोवन दिला रुजवात करून दाखोवन दिला पवित्र सभेन कितल्याशा जाग्यांनी या उंड्या मोरिफात या उंड्या रुपार असो जेजू म्हणून ताणें रुजवात करून दाखोवन दिला लान्सियानो आणि कितल्या जाग्यांनी आजुनी ताचे थंयसर पुरावे आसा आज त्या सक्रमेंतांत असल्या जेजू आमचे दोनी हात वयर बांद आज आमी आमच्या गरजेन ताका उलो मारया आज आमी ताका सांगया हांव तुका उलो मारता सक्रमेंतांत असल्या जेजू तूं म्हाका जाप दी आणि आज हांव तुझे निर्णय पळटलो म्हज्या जिवितांत तुझे निर्णय कितें आसात ते हांव पळटलो दोनी हात वयर उबारया
आणि घट्ट तळ्यान त्या सम्याक परत एक पटी कम अँड वर्शिप रॉयल प्रिस्टहूड कम अँड प्रेज हिम ओ होली नेशन्स म्हणून घट्ट तळ्यान ताची स्तुतीकरण गावया. Come and worship royal priesthood, royal priesthood, come and praise him. Come and praise him, holy nations, holy nations, worship Jesus. Worship Jesus, our Redeemer, our Redeemer. He is precious. He is precious, King of glory, King of glory. परत एक पटे घेऊया, come and worship. Come and worship royal priesthood, royal priesthood, come and praise him. Come and praise him, holy nations, holiness. गया वडल्या तल्यान गया जेजू या गडे यालनेसले हर एकल्याक आपोणसा या गडये हर एकल्या आपोणसा कोणाकी गोमट्याच्या पटल्यासाठी दुःख असा जेजू याकडे स्पर्श करनसा या गडये जेजू याकडे स्पर्श करनसा या सखरामे ते ताव तची गुण करची वळण येते असा त्या समया दोनी हातोय हालेलुया म्हणून गावया घट्ट तळ्या हालेलुया म्हणून गावया. Hallelujah. Hallelujah. घट्ट तळ्यान गावया घट्ट तळ्या विश्वासान गावया जितना धरती में वांड्या बत्ते में वान जेजू उलो मारलो सौकास तळाने उलो मारू ना ताने घट्ट तळ्यान उलो मारलो सगळे त्याचे सकत वापर त्या जेजू उलो मारलो. आज आमचे सगळे सखत वापर त्या सम्या कमी आराधन करूया. आज आमचे सगळे आम्ही स्तुती करूया त्या सम्या कमी महिमा दिया. Hallelujah. जेजू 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 कोणत्या बाते मा नाव पहिले बरे बोला मारा जेजू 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 तुझ्या भुरग्यावर शांत खतीन साय जेजू जेजू आपया जेजू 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 मुळ्या नावाची सकत याकडे वळण जेजूचे नाव सुटका देऊचे नाव म्हणून देवाचे उत्तर सांगते. आज जेजूचे नाव सुटका देऊचे नाव सुटका देऊचे नाव नाव सुटका देऊचे नाव हर एका पिढीतले सुटका देऊचे नाव हर एक अचकत काय सुटका देऊचे नाव हर एका फायनान्शियल प्रॉब्लेम सुटका देऊचे नाव प्रॉब्लेम हर एक अडिक्शन सुटका देऊचे नाव हर एक वाईट ओंदवण्यात सुटका देऊचे नाव हर एक दुश्मन काय सुटका देऊचे नाव पथकांचे नाव डिप्रेशनात सुटका देऊचे नाव एकसुरपणात सुटका देऊचे नाव कॅन्सर मिळल्या मरेकार पिढे सुटका देऊचे नाव जेजूचे नाव जेजू जेजू
bara bara bara. Jesus, Jesus, shira bara digira bara di bara shira la bara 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 bara. Shira la bara di bara shira bara digira bara di bara shira bara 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 bara. गट तला जेसु जेसु गाया जेसु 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 आप या जेसु Ira bara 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 bara. Kamentat asla Jezus samchi nadar kansoya. Kamentant ascha Jesu chir amchi nadar kansoya. Ya Jesu kus polondavya. Sacramentat asla Jesu chir amchi nadar kas. Ya Jesu kus polondavya. Psalm 34:5. Chir nadar gala. तुमचे मुखामळ परसळटले म्हणटा देवाचे उतर. या संसारांत कोणूच आमकां सांगना मुजेर नदर घाल तुझे मुखामळ परसळटले म्हणून. या संसारांतल्या खंयच्याय व्यक्तीचेर आमी नदर घाल्यार आमचे मुखामळ परसळचे ना. या संसारांतल्या मोलादीक वस्तूंचेर आमची नदर गेल्यार आमचे मुखामळ परसळचे ना. परसळता केवळ जेजूच्या मुखामळ पळयल्या. ताज्या हजरपणांत आमी रावल्यात. ताच्या हजरपणांत आमी रावल्यांत मदर तेरेसाच्या घरा तिने मागणे करच्या सुवातेर एक पावटी जे न्यूज रिपोर्टर असले ते इंटरव्यू काढून गेले आणि थंयसर गेल्ल्या तेदला लाईट गेल्लो, थंयसर लाईट नासलो आणि त्या जाग्यार मदर तेरेसा म्हणटा तुम्ही इंटरव्यू काढून घेया. सस्नीक उजवाड हांगासर हजर आसा. तुमचो व्हिडिओ सगळो क्लियर येता. उजवाड सर्गींचो उजवाड सांगता. त्या न्यूज रिपोर्टरांनी थंयसर तेजी इंटरव्यू काढून गेली आणि केन्ना तांणी व्हिडिओ पळयलो. तांणी तो व्हिडिओ उजवाड नासल्या जाग्यार काडलो पूण त्या व्हिडिओन क्लियर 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 उजवाड थंयसर आसलो. देवाचे उतर म्हणटा जॉन 8:12 हांव संवसाराचो उजवाड, हांव संवसाराचो उजवाड. आज आमच्या काळोखान भरल्या जिवितांत यो सोमी उजवाड फांकयता, उजवाड फांकयता. त्या जेजूचेर नदर घालया, त्या जेजूचेर नदर घालया. त्या जेजू थावन वाळसो तो भलायकेचो किरण अनुभव करया, अनुभव करया. ते जेजूक पळोवन रावया. थोडो वेळ ते जेजूक पळोवन रावया. आज हांवें उलोवचें न्हय, आज तुवें त्या जेजू लागीं उलोवंक जाय. त्या बार्थीमेवा पासून कोणीय उलोवनात. बार्थीमेऊस उलयलो जेजू लागीं. बार्थीमेऊस उलयलो. ताका ताच्या दोळ्यांनी जेजूक पळोवंक जावना जाल्यार भावाच्या दिश्टीन ताणें जेजूक पळयलो आनी तो उलयलो. आज त्या कुर्ड्या बार्थीमेवान जेजूक पळोवन उलयलो जाल्यार आज म्हाका आनी तुका दोळे दिल्यार जेजून दिश्ट आसा. ह्या दिश्टीन जेजूक पळोवया आणि त्या जेजू लागीं उलोवया 1-2 मिनटां. आज तुझे कसल्या सिच्युएशन आसाय, कसल्या समस्यान तू आसाय.
जेजूक आमच्यामध्ये जेस्सी बाय आसा मुखल्या आराधान ती सोलोन व्हरतली. उड्या रुपार आमचे मुखार आसच्या जिवंत जेजू आमचो जीव जिवंत देव, ताचे उतार जिवे आनी क्रियात्मक. हेब्रेवरांक बरयल्लें पत्र आमकां सांगता ते उतार जिवे आनी क्रियात्मक. उतार शब्द, तो शब्द आमच्या दोळ्या मुखार उंड्या रुपार आसा. तो जिवोच आसा, जिवंत आसा. म्हाका आनी तुका पळयता. ह्या उंड्या रुपार आसच्या जेजूक, ह्या शब्दाक, ह्या उतराक भाग्यवान सांत आंतोनीन एका गाढवा करना दिंबी मोडोन तू जिवंत देव म्हणून रुजवात दिल्या. आज आम्ही सांत आंतोनीची परब करता. सांत आंतोनीचे भक्त आम्ही. सांत आंतोनीकडे आम्ही मागोंक फावो हे भगवंता, तुका जेजू थंय आसलो विश्वास आनी बावर्थ. तुवें जेजूचो मोग केल्ल्या बरी, त्या शब्दाचो अनुभव केल्ल्या बरी. तो शब्द बापाच्या तोंडान भायर सरना येयल्लो. वेळा काळा वरवीं तो शब्द आसलो, तो जेजू. शब्द म्हणलो तुका पवित्र पुस्तकांत खंय वाचताय गे, थंय जेजू तुका येवन ताचे अभिषेक करता. तो जेजू ह्या सक्रामेंतांत जिवंत आसा. कात्यान सांगला, कात्यान एक गडाव मनजाती पैकी कांय उपकाराक पडना म्हणल्यार तसलें गडाव. ताणें दोनी पाय आपणाचे बागोवन, तकली बागोवन उंड्या रुपार आसच्या ह्या शब्दाक, ह्या उतराक, ह्या जेजूक नमस्कार कर. मोगाच्या भावांनी भयणी, म्हाका आनी तुका सांगला पातये, एवकरिस्तांत हांव जिवाळ आसा, हांव जिवंत आसा. तो जेजू हांगासर आसा. जीव आसलो मनीस मात्र कसलीं कामां करूंक शकता. क्रियात्मक आसता, तो ऍक्टिव्ह आसता. तो जेजू वो खरी एक काम करूंक शकता. म्हाका आनी तुका पातयेणी जाय पुरती पातयेणी ना देखून म्हजी आनी तुजी कामां हांवें ताका समर्पण दिल्लीं करूंक येदोळी ताणें वेळ काण गेला. ना म्हणना तो जेजू म्हाका आनी तुका पळयता. म्हज्या बाळा म्हणटा, म्हज्या भुरग्या म्हणटा. म्हजे आनी तुजे खातीर जेजून सरिस्परा देवा कडेन मागल्लें. जो आमच्या वांजेलां 17व्या वास्वरांत 6वी ओळ 6वीत ती, तुवें संवसारांतले विसरून काण म्हाका दिलें, तांकां तुजें नांव हांवें कळीत केलां. ते तुजे आसले आनी तांकां तुवें म्हाका दिलें. तुज्या उतराक ते खाल जाल्यात. जेजूची उतरां पळया. हांव आनी तूं खाल जाली हांव गी. जेजून म्हजे आनी तुजेर विश्वास दवर म्हळा. ते खाल जाल्यात बापा, ते खाल जाल्यात. परत तो त्या मागण्यांत, ते इतले सोबीत मागणे, म्हजे आनी तुजे खातीर केल्ले मागणे, सद्दां हांवें ते वेळ मेळ्ळ्यार एक कुटी वचोंक आसा. आनी तो जेजू म्हणटा, बापा ते सोमेस्त एक जावं. तूं म्हजे थंय, हांव तुजे थंय एक जावन आसच्या बरी, तेय आमचे थंय एक जावन आसूं. पळया, एकली विनती, ही विनती जेजून बापा कडेन केल्ली म्हजे आनी तुजे खातीर. कितली भागी आमी. हे मागणे सद्दां जर तर हांवें वेळ आसतना, चड म्हळ्यार 1.5 मिनट जाता हें बरें नवें मागणें वाचल्यार. दिसाक 7 फावटी हांव तुजी स्तुती करता म्हणटा आमी किर्तनांत. दिसाक 7 फावटी हांव तुजी स्तुती आनी आराधन करता. आमचो जेजू कितलो बरो. आमच्या हर एका
आमी कितें आमी उलयता की जेजू पाती येता, पूण जेजूच्या बसावण्यांक, जेजूच्या उतरांक पातयेवंक आमी फाटी मुखार करता. तो जेजू म्हाका आनी तुका पळयता, आमकां तीद दिता, आमकां सत्राय सांगता. हांव आनी तूं आयच्या दिसाचो उजवाड पळोवंक पावली हांव कितली भागी आमी. पळया कालच्या दिसा कितें घडोवन गेलें गुजरातान, अहमदाबादान कितें घडोवन गेलें, कितें जालें तें वातावरण. प्लेन पडलें, देवा खुशी आसली जाल्यार त्या प्लेन उदकान म्हणी पडतें. हांवें चिंतलें बसून, चिके मुखार वचून उदकान म्हणी पडतें सोम्या, त्याच जाग्यार पडाचें आनी थंय असली एक विधवळी जायचे, इतले जीव वसाचे, अशें उजो पेटाचे. सोम्या कितें म्हणून मागूं, कशें म्हणून उतरां घालूं, तरी इतलें मात्र कालच्या गणितांत कळ्ळें, चतूर जाया, तुमचेर सत्रायचो दोळो दवरा, जागृत रावा, मागणें करा. जायत्यो संगती म्हज्या उडासाक आयल्यो. तुजें नांव कळीत नासतना, तुजी महिमा कळीत नासतना कितलो लोकाल मेलो कोणाक जेजू. कसलें भिरांकूळ गडीत आमकां तुवें कशें कशें राखलां जेजू, कशें कशें तुवें आमकां राखलां आनी आयचो दीस पळोवंक तुवें फावो केलाय. तर आमी म्हणूंक आसा, सोम्या तुवें म्हजो कितलो मोग केलाय, अर्गां तुका, स्तुती तुका, वंदन तुका म्हणूंक आसा. तुजें उत्तर तुवें आमकां दिलाय जेजू, बरवश्यान बरोवली उतरां तुवें आमकां ह्या पवित्र पुस्तकान दिलाय. तो पवित्र पुस्तक आमी म्हज्या हातांत काण घेतना संत अंतोनीक जाल्लो अनुभव म्हाका जायचे. देवाचो शब्द, देवाचो पूत, जिवंत जेजू येवन बाळकार रुपार ताच्या वांजेलार बसता. संत अंतोन केदाळाय ताच्या दिसवणेंत आमकां दाखयता, ताची इमाज पळयतना आमी पळयता ताच्या वांजेलाचेर बाळोक जेजू बसला. देवाचो शब्द तो. हांवें आनी तुवेंय वांजेल काण घेतना तो जेजूचो अनुभव म्हाका आनी तुका जायचे. ताका हांवें म्हज्या उस्क्यार दवरतना, तो वांजेल म्हज्या उस्क्यार दवरतना तो अनुभव म्हाका आनी तुका बोगाचे. बाळोक म्हजे सांगता आसा, जेजू म्हजे सांगता आसा. त्या जेजूक हांवें आनी तुवें आराधन करूंक आसा. त्या जेजूक हांवें आनी तुवें स्तुती करूंक आसा. दिसाची हर एक घडी, हर एक मिनट जर तर हांव चिंतेना जेजू जिवंत आसा म्हणून, म्हजें आनी तुजें जिवीत कसलें जावं पुरो. हर एका घडींत आमी चिंतूंक आसा जेजू जिवंत आसा, जेजूचो शब्द जिवंत आसा. जे जाल्यार हांवें आनी तुवें म्हणूंक आसा, म्हजो सोमी, म्हजो जेजू जिवंत आसा. तो जिवंत जेजू त्या दाळा क्रियात्मक जाता, ऍक्टिव्ह जाता. हांवें मान आनी गौरव दिवंक आसा. हांवें त्या जेजू कडेन उलोवंक आसा. हांवें त्या जेजूचेर पातयेवंक आसा. ही कृपा दिवंकच जेजू आमकां उंड्या रुपार पळोवंक मेळटा. आमी उंड्या रुपार आमच्या जेजूक सेवता. त्या जेजू विशयांत आपोस्तलांनी आयकल्लें, ओ म्हज्या मोगाचो पूत, तो म्हाका मानवाला, ताचें तुमी आयका आनी ताचें आमी आयकाजे म्हणून तो जेजू उंड्या रुपार आज पवित्र बलिदाना वेळार म्हजे आनी तुजे थंय येता. तो म्हजे आनी तुजे थंय येता. म्हाका आनी तुका रुपांतर करूंक येता. म्हाका आनी तुका ताच्या कृपेन बरोवंक येता. त्या जेजू थंय ही भक्त म्हाका आनी तुका आसल्यार, त्या जेजू थंय ही खरी कृपा म्हाका आनी तुका आसल्यार मात्र मोगाच्या भावा आनी भयणी जेजू क्रियात्मक जाता.
जेजू आमकां राखता. हांव जावन जेजू सरच्यान फाटी येता म्हणसर जेजू आमकां राखता. पूण आमी आमच्याच वेळार जेजू कडेन येवचें कश्ट येताना, आकांत भोगताना, पिडा सोसूंक जायनातल्या वेळार. पूण आतां आमी जेजू सरच्यान रावोंक शिकल्या. हर एका घडीत आमी जेजू पळोवंक शिकल्या. वगडावचें नाका आमी हें बघ. आमची काळजां धरून करचें नाका. आमचो विश्वास उणो करचो नाका. त्या जेजूचेर आमी पातयेया. भोव बरो जेजू, दयाळ, कृपाळ जेजू, मोगाळ जेजू. त्या जेजू कडेन उलया. जेजूचेर पातयणी दवरून जेजूच्या अमोलीक रक्तान तांचे आत्मे नितळ कर. सांतांचो कुरो जोडल्या संतां भक्तांचो आदार काणगेया. मार्तिरांची कृपा मागया. मार्तिरांचें धैर्य मागया. उंड्या रुपार आसच्या जेजू कडेन हांवें तुवें कितें उलोवचें? आमकां कितें देवान उणें केलां? सगळें दिलां, सगळें दिलां. एका मनशान मनीस जावन जिवोवच्या बरी कितें जाय पुरा दिलां. न्हेसोंक पांघरूंक मुस्तायकी दिल्या, खावंक जेवंक दिलां, रावोंक घरान दिल्यां. खाली आमी जेजू कडेन आतां मागोवंक आसा. सोम्या, तुज्या बसवण्या प्रमाणे म्हजें दारूण काळीज काण तुजें मासाचें काळीज म्हाका दी. एझेकिएल प्रवाद्या मारिफात देवान बसयलां. म्हजो आत्मो तुमचेर हांव ओततलो. म्हजें काळीज तुमकां हांव दितलो. तर ताणें दिता म्हणलें काणग्यो आमी ताचे कडेन मागलांगी. सोम्या, म्हजो आत्मो नितळ कर. नितळ उदक म्हजेर ओत आनी तुजें काळीज, मोवाळ काळीज म्हाका दी. म्हजें फातराचें काळीज, आळसायेन बरयल्लें काळीज, स्वार्थान बरयल्लें काळीज, पातकान बुडयल्लें काळीज, हेरांक निंदा करचें काळीज, फकत संवसाराच्या वस्तून थंय ओडणी हाडचें काळीज. सोम्या, हें काड जेजू, काड सोम्या. आनी त्या वेळार मात्र म्हज्या जेजू म्हजें मागणें तुका पसंद जातलें. देखून किर्तनकार 19 किर्तनान म्हणटा, म्हज्या काळजांतली बगणां, मोतींतली चिंतना तुका मानवून दिता सर्वेस्परा. मागण्याक बसतना हांवें तुका सांगूंक आसा, म्हजें काळीज तुका दिवंक हांवें. म्हजें मन, म्हजी चिंतना तुका हांवें भेटोवंक आसा. तुका पसंद जावचें मात्र हांवें मागोवंक पवित्र आत्म्याचो आदार हांवें विचारूंक आसा. पवित्र आत्म्याक देखून जेजू तुवें म्हाका दिलें. कितें मानवाता तुज्या बापाक, देवा बापाक कितें मानवाता तें हांवें कशें मागाचें म्हणून सांगूंक पवित्र आत्मा म्हाका दिलाय. जाणबायेचो बूक म्हणटा, पवित्र आत्मा म्हाका दिवंक नातलो जाल्यार देवाच्या मोतीन कितें आसा म्हणलें परकोवंक म्हाका कशें जातें? कितलीं सोबीत उतरां. पवित्र आत्मा म्हाका आनी तुका नातलो जाल्यार, म्हजे कडेन नातलो जाल्यार, जेजून तो दिवंक नातलो जाल्यार, आमचो देव बाप, आमचो रचणार, आमचो पोसणार, आमचो घडणार, आमचो सांबाळणार, म्हजें आनी तुजें जावन कितें आशेता म्हण आमकां कशें कळटलें? पवित्र आत्मा आमचें थंय आसून आमकां तो सांगता. देवाक आमचें कसलें जिवीत मानवाता, देव आमचें जावन कितें अपेक्षिता हें पुराय आमकां तो सांगता. तर आमकां आयकोवच्या, आमचे कडेन उलोवच्या, आमकां पळोवच्या. भियेनाका बाळा, हांव सदांच तुजे सवय आसा म्हणच्या जेजू कडेन आमची मागणी दवरया, अर्गां दिया ताका. किर्तनकार म्हणटा, अर्गां स्तुती वंदन दिवन तुमच्यो गरजो ताका भेटया.
पहिले आम्ही अर्गां दिवया आणि आमच्यो गरजो सांगया. हालेलुया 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 शांतरा बरालिया रुआ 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 Hallelujah, hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, बरालिया hallelujah, ला hallelujah, माशाया hallelujah, बरालिया ला hallelujah, रुआ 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 hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Barandara barandara la Hallelujah, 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 we hallelujah, love you, hallelujah, Jesus. Hallelujah, hallelujah, hallelujah. hallelujah, Jesus, Jesu, Jesu, Jesus, Jesu, Jesu, Jesus, Jesu, Jesu. hallelujah. मी हातांचे वैरू पर्यंत Jesus, डोळे आमचे Jesus, सगळं Jesus, आमच्या Jesus, समाजात समर्पण दिव्या Jesus, हालेलुया. कितले Jesus, जण आहात तुमचे Jesus, पिटिशन Jesus, आसात, कितले जण तुमचे मागणी Jesus, आसात Jesus, युट्यूबाचेर तुम्ही कोण जॉइन Jesus, जाला तुमकां तुमचे Jesus, पिटिशना खातीर मागोंक Jesus, आसा. ह्या Jesus, कडेन घालया पिटिशनां मागया Jesus, तुमच्या हर एका गरजां Jesus, पासून. ह्या सक्रमेंतान Jesus, तसलो जीव Jesus, वडो Jesus, जिवंत असो तो जेजू हर एकल्यान हात लावन Jesus, या घडी. Jesus, जेजूच्या नांवान हर Jesus, एकल्यान ते जेजे Jesus, गुणकचे सकत Jesus, देवान यावली. हर एकले जेजू खनबो करून फावो जावन दी. हर एकले जेजू मोगनबो करून फावो जावन I दी. love you, Jesus. I Hallelujah. love you, Jesus. I love you, Jesus. Shira la bara di bara shira bara di gira Jesus, bara di bara Jesus. shira Thank la you, bara di bara Jesus. shira Bless bara you, di gira bara di Jesus. bara shira bara di gira bara di bara shira bara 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 bara. Jesu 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 Ria shira la bara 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 di bara di bara di bara di bara Jesus, di bara di bara Jesus, di bara Ria Jesus, का कॅन्सर Jesus, पेशंट Jesus. जेजू याकडे आपलं दे. Hallelujah, हर एक hallelujah, कामाच्या प्रॉब्लेम hallelujah, हर एका व्यक्ती hallelujah. जेजू याकडे आपलं दे. पिढ्या Hallelujah, असले व्यक्ती hallelujah, hallelujah, जेजू याकडे hallelujah. आपलं दे. कोणाक Jesus, पॅरालायसिस झाला त्यांच्या हातापायांक जेजूच्या नावान बोल्ड मिळून दे. जेजूच्या Jesus, नावान बोल्ड मिळून दे. Jesus, कितल्या जणांचे विजाचे Jesus, समस्या असतात Jesus, किती जाऊन Jesus, Jesus, अडखोण रावल्यात Jesus, सगळे Jesus, वाढ जेजूच्या नावान Jesus, सक्रमेंट Jesus, जेजूच्या नावान उक्ते Jesus, जाऊन दे. Jesus, उक्ते जाऊन दे. हालेलुया हालेलुया रिया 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 शिरा मरा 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 दिबरा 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 साइड Jesus, इफेक्ट Jesus, Jesus, जेसु त्या व्यक्तीक आपण नसा. हालेलुया हालेलुया Jesus, हालेलुया Jesus, थायरॉइड असल्या व्यक्ती जेसु याकडे Hallelujah, आपण Jesus, नसा. hallelujah, रिया रिया Jesus, रिया रिया Jesus, Baradi kira baradi Jesus, bara shira bara bara Jesus, bara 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 Jesus, bara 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 Jesus, bara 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 Jesus, bara. Hallelujah. Jesus, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Loneliness feel Hallelujah, nasa hallelujah, sumya Jesus. hallelujah, Je hallelujah, mogantan hallelujah. kambur sumya Jesus. Jesus, Hallelujah. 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 hallelujah, Hallelujah. hallelujah, hallelujah, hallelujah. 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 Hallelujah, Hallelujah. Jesus, Hallelujah. Hallelujah. hallelujah, Hallelujah. Jesus, Hallelujah. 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 Shira baradi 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 baradi. Hallelujah, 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 Jesus, hallelujah, hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, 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 hallelujah, hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, Jesus, स्तुति करिया स्तुति करिया स्तुति करिया हर एक वेळे तुटून पडते हर एक बांधपासून तुटून पडते जेसूच्या नावात सक्रमेंट असलं जेसूच्या नावात तुटून पडते Jesus, काळसायचे सकंत Jesus, कंप्लीटली जेसूच्या कृसामळात तुसून पडते हालेलुया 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 रिया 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 Jesus, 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 तुझे पाठीची दुःख जेजू आपटते असा जेजू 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 आपया Jesus, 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 Jesus,
जेजू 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 목숨 제수 아파이 때사 제수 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 अर्गा जेजू जेजू सामार्कस वांजेल 11वा अध्याय 26व्या वर्षातला इथे तुम्ही मगल्यान मगला विश्वासा तुमका मिळला म्हणून तुमका मिळतलेस याकडे विश्वास होऊन त्या सम्याक अर्घ दिया जे किते तुम्ही विश्वासान मगला या सक्रामेंटात असल्या जेजू लागी ते तुमका हर एकल्याक फावल झाला इट हॅज बीन अप्रूव्ड It has been approved. It has been approved. Approved. जेजून ताची मोर घाण झाल्या. जेजून ताची मोर घाण झाल्या. जेजून ताची मोर घाण झाल्या. मोर घाण झाल्या. Your project has been approved. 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 In the name of Jesus. In the name of Jesus. In the name of Jesus. तुझ्या घराच्या समस्या असतात. तुझ्या घराच्या समस्या असतात जाग्याचे घराच्या साइडीन किती समस्या सोडवून असतात जेजून त्या सैताचा इंटरफिअर केला ऑलरेडी इंटरव्हीन केला ऑलरेडी इट हॅज बीन कंप्लीटेड डन सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला जेजूच्या नावान सॉल्व्ह झाला जेजूच्या नावान तुझ्या घराच्या समस्या सॉल्व्ह झाल्या जेजू जेजू विजाच्या समस्येपासून मागूनच आहे एक विजा पैकी 20 जाण देऊन मागूनच आहे विजा अप्लाय केला रिप्लाय येतात ना उलमार जेजू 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 म्हणून उलमार तुझी विजा जेजू अप्रूव्ह करता तुझी विजा जेजू अप्रूव्ह करता जेजू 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 Shira bara di bara shira bara di gira bara di bara shira bara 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 bara. Thank you Jesus, thank you Jesus, thank you Jesus, thank you Jesus. Aradhan tu kasumya, aradhan tu kasumya, aradhan tu kasumya, aradhan tu kasumya, aradhan tu kasumya. Arkan Jesus, arkan tu Jesus. Akhir करच्या पहिले एक टेस्टमनी असा आम्ही ऐकूया रैना एक टेस्टमनी देता ऐकूया प्रेज द लॉर्ड एका वहिनीनं अशी टेस्टमनी दिल्या तिका रातीक न्हीद येनातली तिने ब्रदर लॅन्सीक कॉल केला ब्रदर लॅन्सीन तिचे पासत मागले आणि तिका त्या दिसातावन बरी न्हीद येवंक सुरू जाली कितेंच अडखळ नासतना बरी ती न्हिदल्या आणि आज तिचे चूक त्या बऱ्यावर त्या कामा पासत अर्घ आणि होबळाक दिता प्रेज द लॉर्ड जेजून केला जेजून केला जेजून केला जेजून केला येस लॉर्ड जीसस जेजून केला सक्रमेंट असल्या जेजून केला लेन्सीन नाही जेजूक महिमा जावं मुनीस कितेंच करूंक शकना म्हणटा देवाचे उतर कितेंच करूंक शकना सक्रमेंट असले जेजूचेर आमी भरवसो दवरल्यार सगळें साद आसा लोक 137 देवाक आसा जाल्यार कितेंच ना त्या सम्या मुखार रडोवन मागल्ले तो खंडीत जावन इन्कार करिना आज धर्मदूतांच्या कृत्या पुस्तकांत सांत पेद्रोनी अजाप केले सोंट्याक उठोवन चलयले
तशें म्हणाल सांत पेद्रोन जेजून केल्ली आजापां पळोवन तो जेजूक पातयेलो आनी जेजूचेर ताणें दवरल्या विश्वासान जेजूच्या नांवान, नजरेताच्या जेजूच्या नांवान हांव तुका फर्मयता, उठ आनी चल म्हणालो. आनी सांत पेद्रो खंडीत कळीत आसले. ताणें जेजूच्या रुपांतरा वेळार ताच्या कानांनी आयकल्लें, ओ म्हज्या मोगाचो पूत, तो म्हाका मान वाला. ताणें सांगल्लें, आयका. आमी जेजूच्या नांवान तुजे कडेन कोण बुजोवणी सारोक घेता, नजरेताच्या जेजूच्या नांवान हांव तुका बुजयता भयणी, बुजयता भावा, म्हळ्यार ती बुजोवण पावता. आजापां जातात. आमी आतां चतूर जाया, जागृत जाया. जेजूच्या नांवान आजापां जातात. देखून टेस्टमनी दिया, लोकांचो भावार्थ सडया. अर्गां तुका जेजू, होगळाप तुका जेजू, महिमा तुका ही टेस्टमनी ऐकते असताना राईट पायाच्या दोंपराच्या फाटल्या सायडीन थंयसर शिरांक थंयसर कोणाकी ओडचें आसा, पडता ती शीर, जेजू त्या व्यक्तीक आपड नासा. ते शिरेचे दूख जेजू गुण करते आसा. ते पडापड गुण करते आसा. शीरला बरादी बर, शीरला बरादी किरे बरादी बर, शिर बरादी किरे बरादी बरादी रिलीफ रिलीफ in the name of Jesus. Relief in the name of Jesus. शिरा बरादी बरादी जेजू कडे मागा, जेजू कडे मागा, जेजू कडे मागा. जेजू कितल्या शासनांक समाधान दिते आसा, समाधान दिते आसा, समाधान दिते आसा. सगळे आमचे प्रेमी मोडया. येस, प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड ब्रदर. म्हजो पाय कुसरलो, म्हजे मागणे सगळे आयकले, सगळ्यांचे मागणे आयकले. जेशिबायन मागले, ब्रदर लेन्से ब्रदरान मागले, सगळे जिजून म्हाका आपण म्हजो पाय गुण केला, म्हणजे दूख सोसून म्हाका कुंभ केला. धन्य देवाक हांव अर्गां दिता, अर्गां आनी होगलाप दिता. प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. जीसस शांदर Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Lord Jesus. आमची तकली आम्ही बघूया त्या सोम्या मुखार, त्या सोम्याक आम्ही सांगया, सोम्या जेजू 2000 वर्सां आदी या संवसारात तो मनीस जावन आयलोय. कितेशे जणांच्या जिवितांत विवाजापाक गेले, कितलेशे जणांनी तुका अनुभव केला, तुझ्या सांत भक्तांनी तुझो अनुभव केला. विशेष कर सांत आंतोनी अनुभव केलो मात्र नाही, तुझे 1000 पौंड हेरांकी दाखोवन दिले, तुझेर पातयल्ल्यांची कितें पुरा तांच्या जिवितान बरें घडता दाखोवन दिले. सोम्या जेजू, आमी या तुझ्या सत्तेचेर पातयेता. तूं तस्सो जेजू 2000 वर्सां आदी आसलो, तस्सो जेजू, अल्फा आनी ओमेगा, आरंभ आनी अंत. सोम्या, आयचो दीस आमी सुरू करूंक वेता आनी हो सगळो हप्तो तुज्या हातान समर्पिता. सोम्या, आमी खंय गेल्यारी तुजो अनुभव करून करपा दी, तुजो मोग करून करपा दी. आमी खंय गेल्यारी तुजो अनुभव करून करपा दी, तुजो मोग करून करपा दी. आमकां तूं ह्या सगळो हप्तो चलोवन भर, तुज्या आशिर्वादांनी आमकां भर. O sacrament most holy, most holy, O O sacrament sacrament divine, divine,
All All praise and all praise and all thanksgiving be thanksgiving every be moment every thine. moment thine. O sacrament O most sacrament holy, most O holy, O sacrament divine, sacrament divine, all praise and all all praise and thanksgiving all be every thanksgiving moment be thine. every moment thine. O O sacrament most sacrament holy, most holy, O O sacrament divine, sacrament divine, all all praise and praise all and thanksgiving all thanksgiving be be every every moment moment thine. thine. Mulher para zarascha Jesu. Zaun tu kamana ni popula susna chance. Amen. Amen. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Jesse by Dev Praise the Lord. Aice Volume sacramenta naba. charada. Aika nangi? Na. Asane, hello? Ikatagi? ऐकता Praise the Lord. Tuna ऐकता Okay. brother volume. आमकां ऐकता हांगा Yes. Praise the Lord. विशेष कळोवणी कितें म्हणल्यार फाल्यां शनिवार फाल्यां 7:05 ಮಾರ್ನಿಂಗ್ ಮನ್ನಚೆ ಮಗ್ನೆ ಆಸ ಇವತ್ತು ರಜೆಯಾ ಹೌದಾ ಈ ಕಡೆ ಎಲ್ಲ ರಜೆ ಉಪೇಂದ್ರ ರಜೆ ಅಂತ ಇದರಲ್ಲಿ ಬಂದಿದೆ फाल्यां 7:05 सक्रमेंटाचे सॉरी मॉर्निंग मनाचे मग्न आसा 30 मिनटांचे ताच्या उपरांत 8 वरांक पयले लास्ट गेले त्या हप्त्यांनी ब्रदर फ्रांसिस लोबोसो टॉक आमी युट्यूबाचेर झूमाचेर घालतलो 1 घंटो टॉक आसतलो आणि तो युट्यूबात आमी घालतले हांव आतां पोरच्या शनिवार हांव रोमन्स 8:14 ज्या कोणाक देवाचो मोसलो येता ती देवाची भुरगी म्हणल्या टॉपिका वयर ब्रदर फ्रांसिस लोबो टॉक दिता अर्ध घंटोचो टॉक 8 वरार आमी युट्यूबाचेर ते व्हिडिओ प्रीमियर करतले हांव लिंक आमी शेअर करता तुम्ही ते लिंक उक्तें करा ताचे टॉक आयकया आणि तशेंच हेरांक तुम्ही धाडा त्या देवाच्या उतरांची समजण येजण घेया तशेंच ह्या जमतेच्या हर एक इरादा बसून मागा येस इतलेंच देव तुमकां हर एक लायचो दीस आशिर्वादांनी बेसांवांनी बरो दी प्रेज द लॉर्ड गॉड ब्लेस यू Praise the Lord. Praise the Lord. Praise the थँक यू Lord. जेसी बाय